हमने कितना धन्य धनवानी जा हाँ जी 500 पर 500 रो सब देता नहीं हाँ कितना आनंद होता हाँ जी अब पिछला लॉकडाउन में 8 महीना लागो रहलो हाँ केहू 2 रुपए के नोट ना दिखाओ तो लगे ब्याह से एगो निर्गुण बांध दो एगो सिक्का बिना मुहाल रोनी हजा हाँ जी ब्यासन के का हाल भरलो लॉकडाउन में का बतावे में लाज लगता बाकी नहीं बताएम त बौरे बा हाँ जी 8 महीना चाचा ब्यासन के कुकुर के हाल हो गयो हाँ कुत्ता के ना स्टैंडर्ड हो जाई हाँ कुकुर कुकुर कुत्ता तो स्टैंडर्ड का हाल है सरकार में घूमेला सब कुकुर रोड सफाई अभियान उ दशा हो गयो ओ हो गलती नहीं अगरबत्ती लेके ब्यास लो जो हत लगे हे दुर्गा माई ए दुर्गा माई केहू जन्मदिन में नहीं बोला तो मरण दिनों में बोला हमने के परवाही गावे के तैयार बन जा घाटी पर बैठ के ए समाज लोग के सुअर के हाल भर लड़ाई जी ए पूरा समाज लोग के अरे राम राम नचनियन के ओ गदही के हाल हो गदही लादियो धोए के तैयार ले सब की हकिए ना लगा तले सही कहता नहीं 8 महीना लोग ना रहे तो बोल के चलो गोनई नहीं खेत तो बंगाल चल जी सब के होगा जी है सो बाकी दोनों वो मोदी जी ट्रेन वो बंद कर दल रहले जे जो है बाबू जी अपन व्यवस्था सोच ले त नचनियन के दुए गो नु काला बा एगो रात भर नची है सद्दाम को महेश खोई है सो एगो और काला बा का सोशल डिस्टेंस में ठेकबो है ना तो होई केगा तो पैसा हाथ गजन भर ले मलिक